तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सुन खातिर लेके आ गइल बानी छठ पूजा स्पेशल हिट गाना। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कइतन तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी रउआ के पसंद बा, गायकी में कदम रखले बनी और रउआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बन तो रउआ सबन के निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे भक्ति होखे, चाहे भजन होखे, चाहे लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद संग, जिला स्पेशल गाना, चाहे सैड सॉन्ग, चाहे छठ पूजा है गाना, चाहे वो अपना कोनो भी फरमाइश के हिसाब से गाना लिखवा सकीले, चाहे म्यूजिक बनवा सकीले, वो बिल्कुल उसी चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ समझ में अगर हमारा चैनल पर आ गइल बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समझ के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता, गाना पसंद आवता तो प्यारा से कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए इसके मीटर तक हल्ले कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ई रउआ समझ के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। यही छठ पूजा के दिन एगो देवर अपना भौजाई के पूजा पाठ कल देख के, छठी मैया के भक्ति में लीन बन देख के देखी का कहता कि जोड़े भइले बबुआई कर, कि जोड़े भइले बबुआई कर, पियावा विदेशिया हाई संवर को भौजी भरे चलली कुसिया हो राम, हाई संवर को भौजी भरे चलली कुसिया हो राम। छठी मैया के गीतिया गावस, छठी मैया के गीतिया गावस, आई के पड़ोसिया हाई संवर को भौजी भरे चलली कुसिया हो राम, हाई गोर को भौजी भरे चलली कुसिया हो राम। कि जोड़े भइले बबुआई कर, कि जोड़े भइले बबुआई कर, पियावा विदेशिया हाई संवर को भौजी भरे चलली कुसिया हो राम। छठी मैया के गीतिया गावस, छठी मैया के गीतिया गावस, आई के पड़ोसिया हाई संवर को भौजी भरे चलली कुसिया हो राम। तो उम्मीद करते मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे कर म्यूजिक बनवाल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ के बिल्कुल अच्छी चार्ज पर फुल गाना मिल जाई और बढ़िया से बढ़िया अलग से म्यूजिक रुआ सबके मिल जाई। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में मिस्टेक होता, ऐसे कि भैया 9 दिन के नवरात्र में हम व्रत बनी, थोड़ा बहुत इधर उधर आवाज़ हो सकेला हमार। अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना हैं, हम तो राइटर हुआ सब उनके खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करते रहो, जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रउआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू, जय माता दी।